जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर म। गौतम बुद्ध नगर के तीन विधानसभा सीट बर अधूरा जानकारी दे के 13 कैंडिडेट के नामांकन निरस्त करे गइस। राजस्थान के जैसलमेर म मालगाड़ी के 15 डिब्बा पटरी ले उतरे। केरल म आरएसएस कार्यकर्ता के मौत के मामला म मुख्य आरोपी संग 10 गिरफ्तार। देश म पिछला 24 घंटा म कोरोना के 2.5 लाख ले ज्यादा नवा केस मिलिस। राहुल गांधी गुरुवार ले पंजाब म शुरू करही चुनाव प्रचार। उत्तर प्रदेश म कोहरा के मार, आज दिल्ली आए वाले कई ट्रेन रही लेट। साउथ चाइना सी म लैंडिंग के दौरान दुर्घटनाग्रस्त हुइस अमेरिकी वॉर प्लेन, सात सैनिक घायल, पायलट बचकर निकलिस। गणतंत्र दिवस म 939 पुलिसकर्मी होही सम्मानित, 189 ला मिलही गैलेंट्री अवार्ड। बीजेपी म शामिल हो सकत हे कांग्रेस के दिग्गज नेता आरपीएन सिंह, स्वामी प्रसाद मौर्य खिलाफ उतारे के तैयारी। पीएम नरेंद्र मोदी के बैठक म शामिल नइ हुइस डीएम शुभेंदु अधिकारी ह पत्र लिख के कार्रवाई के मांग करिस। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।